टेढ़ुआ बाबा स्टूडियो। घंटा सामनैया लगे हे टेढ़ुआ बाबा कुंवर कन्हैया लगे 20 पियवैया लगे हे टेढ़ुआ बाबा कुंवर कन्हैया लगे 20 पियवैया लगे हे। टेढ़ुआ बाबा स्टूडियो। पीपरा के तरवाता बाबा के राजधानी भूखले पियासले के देले दाना पानी पीपरा के तरवा टेढ़ुआ बाबा के धाम बा बाबा के भोजनिया से मन के आराम बा सब रूप करवा होला निर्मल बिचरवा होला खुशी नारियरवा होला पूजा के पहरवा होला दिया ना तरैया लगे हे टेढ़ुआ बाबा कुंवर कन्हैया लगे 20 पियवैया लगे हे टेढ़ुआ बाबा कुंवर कन्हैया लगे बलदाऊ का भैया लगे हे। बाबा के दुआरे हाथ भोरही में जोड़ के राम प्रसाद सुख पावे आंगना बटोर के बाबा के दुआरे हाथ भोरही में जोड़ के राम प्रसाद सुख पावे आंगना बटोर के दुआरे दुलरवा होला फूलवा में फरवा होला गढ़ुआ चरवा होला पूरा सरवा होला कविता सहैया लगे हे टेढ़ुआ बाबा कुंवर